हमनी में से बहुत लोग बिना कॉफी के आपन दिन के शुरुआत करे के कल्पना नहीं खे कर सकत। शायद एकर कारण कैफीन बाई एगो उत्तेजक ह जवन ऊर्जा अवूरी सतर्कता के बढ़ावेला। अगर रवा कॉफी या चाय के शौकीन बानी त ई वीडियो रवा खातिर बा। कैफीन नाम के उत्तेजक पदार्थ कॉफी, चाय, एनर्जी ड्रिंक अवूरी कुछ दवाई में पावल जाला। इ थकान से राहत देवे में मदद करेला, लेकिन एकर ज्यादा सेवन नुकसानदेह हो सकता। FDA के कहनाम बाकी लगभग 400 मिलीग्राम प्रतिदिन यानी 4 से 5 कप कॉफी स्वस्थ वयस्क लोग खातिर सुरक्षित बा। US हेल्थ मिनिस्टर के मुताबिक कैफीन के सेवन से सावधान रहल जरूरी बा, काहे कि ज्यादा सेवन से चिंता, अनिद्रा अवूरी दिल के मुद्दा तक हो सकता। कैफीन के स्वास्थ्य के कुछ फायदा भी होखेला, जैसे कि ई कुछ प्रकार के सिरदर्द के इलाज करेला, समय से पहले पैदा भइल शिशु के इलाज में मदद करेला, अवूरी एथलेटिक प्रदर्शन के बढ़ावेला। त आपके पसंदीदा कॉफी में कितना कैफीन होखेला? आई एक बेर जल्दी से देखल जाव। ब्रूड कॉफी 250 मिलीलीटर 80 से 100 मिलीग्राम कैफीन। कोल्ड ब्रू 350 मिलीलीटर 153 से 238 मिलीग्राम कैफीन। इंस्टेंट कॉफी 250 मिलीलीटर लगभग 62 मिलीग्राम कैफीन। एस्प्रेसो 30 मिलीलीटर लगभग 63 मिलीग्राम कैफीन। डिकैफ 250 मिलीलीटर लगभग 2 मिलीग्राम कैफीन। हालांकि कैफीन ऊर्जा बढ़ावे वाला होखेला, लेकिन एकर ज्यादा सेवन स्वास्थ्य खातिर निमन नइखे। त समझदारी से चुनी आ संयम से आनंद ली। अगर रवा के ये जानकारी उपयोगी लागल त अउरी स्वास्थ्य टिप्स खातिर लाइक आ सब्सक्राइब करी।